जी संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हव कि हमर बीच हवय अनिल सिन्हा जी, अउ ये ह अपन हंडा फिल्म म फूफू के किरदार ला निभाए हवय। आओ संगवारी हो, बातचीत करथन जी। सबसे पहली तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं फिल्म के। बहुत बहुत धन्यवाद भाई, सबो झन ला राम राम, जय जोहार। जी, का कहना है फिल्म के बारे में भैया, आप मन बताओ। बिल्कुल, पूरा कॉमेडी फिल्म है, पूरा छत्तीसगढ़ ला हंसाए के जिम्मा ले हन हमन अमलेश भाई सन मिल के। तो बहुत मजा आने वाला है आप ला पिक्चर देखे मा। अमलेश भाई के भैरा काका कैरेक्टर है, वो डायरेक्शन भी करे है, तो बहुत मजा आने वाला है फिल्म में। आप मन ला ये किरदार ह फूफू के कैसे मिलिस हे और कैसे इच्छा होइस आप मन ला फूफू के किरदार पे? बिल्कुल, अमलेश भाई शुरू से बोले रहिस कि एक कैरेक्टर, जो फूफू है, वोला मैं लुहूँ फिल्म में, ओकर बर स्टोरी लिखत है ऐसा करके। तो और साथ में हमन ले शुरू होगे में भी कर रहे हैं। जी, जी। तो वहाँ से वो बोलत रहिस हे, तो वहीं से वो कैरेक्टर ला बोलिस कि ये कैरेक्टर चाहिए मोला, और वहाँ वो बुला के फिर हमन शूट करे हैं। एमा का अनुभव रहिस हे फिल्म के शूटिंग के दौरान, आप मन बताओ। बहुत मजा आए शूट में, मतलब इतना ज़्यादा एंजॉय करे हूँ मैं ह शूट में। हाँ। बयान नहीं कर सकों 35 दिन कैसे बीते हैं, ओला आप पूरा फिल्म ला देखो तो समझ में आ जाही। ऐसे का? हाँ। जी, और बाकी जम्मो दर्शक मन ला का कहना है? बिल्कुल, 5 जुलाई के आप सबो झन अपन नजदीकी सिनेमा घर में जरूर जाहू संगवारी हो, पूरा परिवार सन जाहू, पूरा हाँसू शुरू से लेके अंतिम तक सिर्फ हाँसू आप मूवी ला देख के, इतना ज़्यादा कॉमेडी है पिक्चर में, तो बहुत मजा आही आप मन ला। जी, धन्यवाद। फूफू के किरदार में आप मन ला कैसे लगे? अच्छा, कैमरा वाले के जवाब ला फेर देत हूँ। फूफू वाले के किरदार मैं 4 साल ले निभात हूँ, तो जतना मजा आथे वो किरदार ला निभाए में, काबर कि लोग मन मया दुलार देथे वो कैरेक्टर ला। हाँ। अब बड़े पर्दे में भी देखे बर मिलही अच्छा किरदार, जो गाना अतना ज़्यादा मिलियन में व्यू भगे, तो एकर से ही आप अंदाजा लगा सकते हो कि कितना प्यार मिलत है दर्शक मन से। एकर से पहले अउ के ठा फिल्म में आप मन काम कर चुके हो? ये मोर पांचवा फिल्म। पांचवा फिल्म। जी, धन्यवाद। धन्यवाद, सबो झन ला राम राम।